नितू ए नियो आलू मत संगे संगे आलू चप करके दिए मत खाइते बहुत आज इच्छा होछि। बाबूंक फरमाइश क्रमे मु चाली करबा को आलू चप तो सेति पई प्रथमे मु आलू को एमती दी फाळ करी काटी सेतिरे लूण आ पानी दे कि प्रेशर कुकर रे 4-5टा सीटी मार देली। तापर आलू सिझी गला पर एमती ताको काढी कि गोटे गोटे करी छडे कि एमती रखी नेली। तापर ताको भलो से चकटी नेली। तापर कंचा बादाम को एमती भाजी नेली, तेल दे देली, सेतिरे जीरा दे देली, जीरा पर प्याज, तापर अदा छेचा आ कंचा लंका, तापर कटा प्याज आ बादाम दे कि ताको भलो भारे भाजी नेली। तापर लूण हळदी आ लंका गुंड देकी ताको भलो भारे भाजी नेबे। तापर काढी आलू पकेकी ताको भल से मिक्स करी काढी आनिकी एमिति भाबरे दुकान स्टाइल चप आकृति रे कर देबे आलू को। तापर ताको दे देबे बेसन आ बेसन रे लूण हळदी लंका गुंड आ पानी देकी ताको भलो भाबरे एमिति मिक्स कर नेबे आ बेटर टा टिके मोटा मोटा। तापर आलू को बेटर रे गोटे परे गोटे डिप करके एमिति छाणी आनिबे आ खाई की कहबे वर्षा पागरे केमति कोन लागुची। रहूची नमस्कार, जय जगन्नाथ।